हैलो मित्रो, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? मित्रो, अज्ज अस आए आं, में, मेरे कन्नै पीहू आई ऐ ते कन्नै आई ऐ काजू। साढ़ी जीभा दिक्खियै तुस पछानी गै सकदे ओ कि अस केह् करा दे आं। अस आए आं इत्थै ढल्ले खान। ढल्ले दा बूह्टा ते ऐ, लेकिन ढल्ले उप्पर लग्गे दे बड़ी दूर। आइए देखो ढल्ले। हां, एह् दिक्खो, एह् कुड़ियां फड़े दे दिक्खो। ते बूह्टा ऐ दूर ते में चढ़ी नेईं सकदा। ते एह् गल्ल होई ओह्कड़ी कि अंगूर खट्टे आह्ली लोंबड़ी आह्ली क्हानी सुनी दी तुसें? ते एह् दो न ते छड्डो परें, फिर कोशिश करने आं मत दो चार लब्भी जान। ते जाना ते अज्ज असें ढल्ले खाइयै गै। ते फिर में चढ़ना, दिक्खना केह् बनदा हाल। फड़ हां कुड़े फोन। आने दो। खा के ढल्ले, पापा आ गए थल्ले। खाइयै ढल्ले ते आई जाओ थल्ले। ते गाइस, बड़े चिरे बाद मौका मिलेआ सानूं ढल्ले खाने दा। निक्के होंदे खंदे हे अस। ते मित्रो, बड़ी कोशिश दे बाद ढल्ले थ्होए न, बूह्टे पर तुआरे न। ते तुस बी खाई लैओ मेरे भ्राऽ, मेरे दोस्त मित्तर। निक्के होंदे हा ढल्लें दा बूह्टा लब्भना चाहिदा, कुत्थै कुत्थै पुज्जी जंदे हे ढल्ले खाने बास्तै। एक तेरा टाइगर, दो मेरे टाइगर हैं। मेहनत दे ढल्ले। तेरा टाइगर, मेरा टाइगर है, मेरा टाइगर, तेरा टाइगर। एह् दिक्खो दोस्तो, में बड़ी मुश्कलें बूह्टे पर चढ़ियै ढल्ले तुआरे, ते एह् तुं'दे बास्तै भाई, तुस बी इक इक खाई लैओ। मजा ते बड़ा औंदा, लेकिन हून बूह्टा निं चढ़ोंदा। वहाँ पे भी जामुन का पेड़ लगा है। थल्लै चुनी चानी खाई लैने भ्रावा। जामुन का पेड़। कहाँ? यहाँ भी, वहाँ भी लगा है। ये थोड़ी है। ये है ना? ये है। हाँ, कुड़ी आखा दी, एह् बी ढल्लें दा बूह्टा। ते असें जिन्ने खाने हे मित्रो, लेई ले, बड़े न, ज्यादा बी निं खाना, आखदे हैजा होंदा ई। ते मित्रो, ढल्ले खाइयै हून मेरी जीभ दिक्खेओ कनेही होई दी। असें निक्के होंदे जिसलै खाने नी, ते इ'यां करना, फिर जीभां दिक्खनियां अपनियां अपनियां।